वेलकम बैक टू माय चैनल। ये वीडियो होली रिलेटेड वर्ड्स मीनिंग है। कुछ दिनों बाद होली है, तो होली को हमारे तरफ से आपको खूब सारे शुभकामनाएं। हैप्पी होली इन एडवांस। टुडे वी लर्न होली रिलेटेड वर्ड्स मीनिंग। सो लेट्स स्टार्ट। कलर्स, कलर्स। फेस्टिवल, फेस्टिवल। celebration, celebration. गुलाल, गुलाल। water balloons, water balloons. bonfire, bonfire. रंगोली, रंगोली। traditional, traditional. पिचकारी, पिचकारी। स्वीट्स, स्वीट्स। स्प्रिंग, स्प्रिंग। फन, फन। डांस, डांस। म्यूजिक, म्यूजिक। फ्रेंडशिप, फ्रेंडशिप। लॉफर, लॉफर। जॉय, जॉय। यूनिटी, यूनिटी। फैमिली, फैमिली। फ्लावर्स, फ्लावर्स। ठंडाई, ठंडाई। होलिका, होलिका। फायर, फायर। रिचुअल, रिचुअल। पाउडर, पाउडर। प्ले, प्ले। स्लैप्स, स्लैप्स। ब्रदरहुड, ब्रदरहुड। हार्मनी, हार्मनी। स्माइल्स, स्माइल्स। फन-फील्ड, फन-फील्ड। फ्रेग्रेंस, फ्रेग्रेंस। कम्युनिटी, कम्युनिटी। टुगेदरनेस, रेडियंस। ब्लेसिंग्स, ब्लेसिंग्स। भांग, भांग। चीयर, चीयर। हेरिटेज, हेरिटेज। एक्साइटमेंट, एक्साइटमेंट। चैंट्स, चैंट्स। मेमोरीज, मेमोरीज। लव, लव। प्यूरिटी, प्यूरिटी। feasting, energy, renewal, peace, delight. Thanks for watching. Watch my videos, subscribe to our channel, subscribe now.